सैया बबुआ पेट में रह गई तहरा रोज रोज कोइला से। कैमरा लगाओ तो फिर से वीडियो बा। तो का हाल बा भैया लगिन, हम आज ऐसा वीडियो के बारे में बात करे वाला बानी जो ना के बता तो नहीं सकत, मने देखा जरूर सकतानी। तो जवन जवन भौजी ये वीडियो में बाड़ा सन ओकनी के धके तहनी झूल जइयो लगिन। ई वीडियो खाली मजाक खातिर बनावल जाता भाई लगिन, देखिए लगिन और देख के भूल जइयो लगिन। कथि झूले का बात करते धगे रे। अच्छा साथे नहीं ए भौजी सन के हमर कैमरामैन पकड़ेला हमहु धरतानी। ए भौजी सन के हमर कैमरामैन पकड़ेला हमहु धरतानी। तहनी लाइन पे बन रह लगिन भाई लगिन, हम बकचोदी शुरू करतानी। घुमतारू नदी नहर रहतारू घर से बाहर, घुमतारू नदी नहर जातारू घर के बाहर। तो नदी नहर घूमत नु बिया भैया, तो नदी नहर घूमे जाई। उ नदी नहर घूमत नु बिया भैया, तो नदी नहर घूमे जाई। अपने एक गोड़ा पकड़ी तो 10 गोड़ा एके लगलिए खाई। अरे कहना क्या चाहते हो? घुमतारू नदी नहर रहतारू घर से बाहर। भौजी के संगे नाचो तारा, भौजी में कबो कबो तू सटाव तारा। आउ कहाँ कहाँ जाती आई पूछ पूछ के हमनी से कल्याण बताव तारा। रुको जरा सबर करो, मामला बिगड़ जाई। तो मामला बिगड़ जाई, घोड़ा का लाना ना बिगड़ जाई, मामला बिगड़ जाई। नहीं मोतिहारी वाला चढ़ जाई, दुनु तोर बढ़ जाई। तो मोतिहारी वाला चढ़ जाई, दोनों तहार बढ़ जाई। तू कथी बढ़े के बात कहत तारा भैया, हमरा तो समझे में नहीं खेयावत। उहे चुप साला। हर सीधी वाला चढ़ जाई, दुनु तोर बढ़ जाई। तो जवन करम हमने निके सन कइले भैया, उ करम अब हमनी से तू कराव। जवन करम आज तक ले हमने निके सन कइले भैया, उ करम अब हमनी से तू कराव। अब तू उतर जा भैया, अब हमनी के चढ़ाव। हर सीधी वाला चढ़ जाई, दुनु तोर बढ़ जाई। तो एगो बात कही भैया, अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। तो जौन के मिली उ करी, आ कोनो करेला कुछो कर जाई। हरसिदिया मोतिहारी वाला जहां जे मिल के एक बेर कइला सन, तो जान लिया भैया भौजी के गांड चियर जे भौजी लगलिए मर जाई। क्या सीन है। हर सीधी वाला चढ़ जाई, दुनु तोर बढ़ जाई। चल कैमरामैन चल। कहाँ रे? तो हमनियो हरसिदिए के नु हई सन, चल। हमके देते नहीं खे। अरे पहिले खानी माजा अब देत नइखे। तो एगो बात कही भौजी, जहाँ ले कहियो कोनो ना छेदले होइनु तहाँ ले उ छेदी। जहाँ ले कहियो कोनो ना छेदले होइनु भौजी, जहाँ ले उ छेदी। आ ओकर दर्द 9 महीना बेदी। तू चिंता काहे करत रू भौजी, वो मजा तारा के कहियो उ दे दी। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? सैया रोजे रोजे लेत नहीं खे। सोया रोजे रोजे लेत नइखे। तब फिर से लगेबे कैमरामैन गानावा। सैया रोजे रोजे लेत नहीं खे। तो सैया रोज रोज लेत नइखे। एगो बात कही भौजी, अब तहार दुख हमरा से नइखे सहात, ठीक बा? तो एगो बात कहते तंगा कान खोल के तू सुनो। तो हाथी खानी खोजत नु बाड़ू भौजी, तो उ मजा तहरा के देवे लागी। तो हाथी खानी खोजत नु बाड़ू भौजी, तो उ मजा तहरा के देवे लागी। तू चिंता काहे ला कइले बाड़ू भौजी, हम भैयावा से कह देम तारा के रोज रोज लेवे लागी। समझ रहे हो, समझ रहे हो आप? दर्द ढोढ़िया में देत नहीं खे। तो दर्द ढोड़िया में देत नइखे। तो कबो कबो हाथी खानी छेदे लागी। तो चिंता काहे ला कइले बाड़ू भौजी, तारा ढोड़ी में दर्द देवे लागी। भारत कबो पेट नहीं खे। तो सेजिया पर धरत कबो पेट नइखे। तो पेट धरवावे के या का करवावे के तू चाहत रू भौजी, तंगा हमरा के बढ़िया से बताव तू। तो काम कर भौजी, तो तहार दुख अब तो हमरा से देखल नहीं खे जा। तो औरी तू हमरा के बताव, तू अपन दुख औरी तू हमरा के बता। साण खानी मजा तारा के चाहिए, तो हमरा कैमरामैन के लगे आवो। मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो। सैया रोज रोज लेत नहीं खे। तो सैया रोज रोज लेत नइखे। तू ना मनबू भौजी ना। कैमरामैन ना मानी भौजी रे, हटाओ वीडियो। सैया रोज रोज लेत नहीं खे। साले तू ना मनबा, फिर लगा दला वीडियो, हटाओ साला वीडियो। का करी घबरा जाता। हाँ तो तोर गबड़ा जाता थी, हमर करेला बड़ा जाता। एक सेकंड यार। सटा पलट आई पिया सज धज
सटपल आयल बिया सज धज के लागो त तुर दी भाई आज मज के त जहाँ ले कोनो ना हुरले होई नु भैया ओ तहिले तू हमरा लागत कि हुर देब उ मंच तुरी की ना तुरी तो हम ना बताएम हमरा लागत कि तू ही हुमच के तुर देब। कथी रे? अरे साला स्टेड स्टेड बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। तो ओकरा मीठी मुस्कान पलू भइए जौन ते भैयावा से एगो बात कहेम ई बात हमनी के ते समझ हइए जौन ना कुछो करे भौजी के लगे ते जइए जौन। कैसे कैसे लोग रहते हैं यार काहे रे? मारती ही मालिक क्या कर बोली तो केहू नहीं बोली, गोरी में मुंह लगई है जा। वाह भैया जी वाह, मार दी मालिक के कर गोली या केहू नहीं बोली ढोड़ी में मुंह लगइए जौन। तो एगो बात कही भैया जी, दूसरा के सलाह तू काहेला देता रहो? तो जवन तहारा या भौजी के लगे नाचता रह सनु तो कनी के तू भगा दी हो आ हमनी के समझावल छोड़ दो, तू ही ओकरा ढोड़ी में मुंह लगा दी हो। तनका उठावे सबके देखावे चोली के अपना भीतर, तो तनका उठावे सबके देखावे चोली के वो अपना भीतर। तो एगो बात कही भैया जी, तो हम ही नहीं कहत कि भौजी के लग से तू भाग जा, हम ही नहीं कहत कि भौजी के लग से तू भाग जा आ तारा चोली के भीतर के सामान देखे का भाई बा भाई तो तू लाइन में लाग जा। दूरे तू हट फिरी ना सट मरले बियाई तई तर, दूर तू हट भीरी न सट मरले बिया ई तो ई तर तो तू देखियो ले कि उ इतर मरले बिया ना। तो एक बात कही भैया, तो तू कह तारा नु तो हमू जान गई कि मरले बिया उ इतर, तू कह तारा तो हमू सुन के जान गई कि मरले बिया उ इतर, कह कह के हमनी के कालाल चाव तारा भैया। अगर तारा ज्यादा मन करत नु बा तो ले जाकर ठोक लहुने राउटी के भीतर। पीछा ते पढ़ल बाड़े माथा पर चढ़ल बाड़े तो तहार पीछे करे वाला उ काम कइले बा आ तहार पीछा उ करी, बच के रहियो भौजी, देखियो कहियो तारा गाड़ियों पर चढ़ी। गाड़ी पर चढ़ी बाक साला तो नहीं गाड़ी पर अभी मजा आएगा ना भिड़ो। पीछे से पड़ल बारे माथा पर चढ़ल बारे काहे ला खाता रे ते भाव भाव अरे भाव, काहे ला खाता रे भाव रे भाव। तो भाव खात नु बिया भैया तो उ भावे खाई, भाव खात नु बिया भैया तो उ भावे खाई आ तू ना करब तो कोनो और लेके जाई। तो हम ही नहीं कहत भैया कि तू रुक, हम ही नहीं कहत भैया कि तू रुक आ जल्दी से भौजी के पकड़ लो आ हेराउटी में ढुको। ऐसा लगा मेरा मजाक। तो जनी अलगे हटाओ चुमा दे दे एक दाव। मार साला रे, हम तो कहनी कि तू कुछ और मांगता रह तो हम अपना मन से हम ही ना कहम भैया कि तू भौजी के रे लो, तो हम अपना मन से हम ही ना कहम भैया कि तू भौजी के रे लो। एगो काम कर भैया, हम सोचल तो तू ना पुरौल हो, जाके एगो चुमे ले लो। भतार हवे कारे की रोज मांगता रे, भतार हवे कारे की रोज मांगता रे। तो भतार हवे कारे की रोज मांगता रे। तो एगो बात कही भौजी, तू अपना तीर से भैयावा का दिल के मत छेद आ जब मांगते बा तो एक बेर ओकरो के दे दो। तोरे ला कोई नहीं हम केतना कराई तबो ना देते बाड़े हमारा के टाइम, तो तोहरे ला कोई नहीं हम केतना कराइम कबो ना देते बाड़े हमारा के टाइम। जवन तहारा संगे ना भइल होई उ तू करवइब, जवन तहारा संगे ना भइल होई उ तू करवइब। भौजी लाइन कबो ना दी तहारा के, काहे ना ओकर ला तू गाड़ मरइब। को पैसा बर्बाद पहन चो ए सैया बबुआ पेट में रह गई तहरा रोज रोज कोइला से। कैमरा मैन ताला लगाओ तो फिर से वीडियो बा। ए सैया बबुआ पेट में रह गई तहरा रोज रोज कोइला से। हमार सांसें अटका दिलुआ भौजी, ऐसन ऐसन बात कह के तू सैया बबुआ पेट में रह गई तहरा रोज रोज कोइला से।
तो जौना के मुंह में तौने आई उहे उ कही, तो जौना के मुंह में तौने आई उहे उ कही। एगो बात कही भौजी, रोज रोज भैयावा से करवैबू तो लइके रही। नहीं मनला हो ना कुछ जनला हो गइल बराबर धैला से। नहीं मनल तू नहीं कुछ जनल तू हो गइल गड़बड़ भइला से। एगो बात कही भौजी, तहार सामान जौन ओकरा ना पकड़े के चाही ओकरा के उधैले बा आ तहारा पेट में लइका रह गइल बा, हमरा से बताओ कि केंगे कइले बा। सैया बबुआ पेट में रह गइल तहरा रोज रोज कइला से। तो ए सैया बबुआ पेट में रह गइल तारा रोज रोज कइला से ना, तो तुम मनबे ना करबू ना। रुका तारा ला बाबुआ के हम बोलावत तनी। बाबा ए बाबा ता कहबा भौजी के कुछो तारा बहन को बकवा फेल दी, लाल फेल दी तारा आदि का। सैया दिनो रात रहे घरवा। तो ए सैया दिन रात रहेला तू घरवा हो। तो एगो बात कही भौजी, अब तहार दुख हमरा से देखल नहीं खे जा। तो एगो बात कही भौजी, तो हम ही नहीं कहत कि ओकरा का रख तू अपना घर में, तो हम ही नहीं कहत कि भैया के तू रख अपना घर में। आ उ साला रोज रोज जब लइका तारा के राखी देता तो मारा गाड़ा पला तो भेज दो ओकरा के नहर में, चाहे कमाओ जाओ दिल्ली शहर में। कमाए ना धमाए जल बहरवा, न कमाए न धमाए जाला तू बहारवा हो। तो एगो बात कही भौजी, तारा प्यार के फूल ओकरा दिल में खिलता, तारा प्यार के फूल ओकरा दिल में खिलता। उ बाहर कमाए केंगे जाओ, ओकर सब मजा तारा घर ही मिलता। डीजे मिट्टू राजा पर सॉरी, डीजे मिट्टू राजा पर। ई कहां रे कैमरा मैन, तांगा लगाओ तो फिर से वीडियो बा। खुश रहने वाला हमन होता हो बियाहवा, लेके वाला माला खड़ा रहले दुल्हवा। तो खुश रहनी हम, हमर होत रहे बियाहवा हो, आ लेके वरमाला खड़ा रहे दुल्हवा हो। तो एगो बात कही भौजी, गर्मी रहे चाहे रहे जाड़ा, आ जवन गरमाला करे जाला नु, जवन जयमाला करे जाला उ रहेला स्टेज पर माला लेके खड़ा था। तू हमार झाट बताओ तारू कह कह के। चीटिंग करता है। रहे डर जवन काम कर देल सरे। तो जवन डर रहे तवन काम कर देलक रे, तो कौना बात के डर रहे कौन काम कर देलक भौजी, तांका हमरा के तू फिर से बतावा। एक कैमरा में तांगा लगाओ तो फिर से वीडियो। यार मांग भर देल सरे, यार मांग भर देलक रे। सुन के बड़ा दुख भइल भौजी, अब ना रहले सता ना कुछ कहले जाता। का कही भौजी, तारा यारी भैया जी के मुंह तो लौकते नहीं खे, अब केंगा चिन्हाई कि कुछ कही। मने नहीं हो चिन्हाई तो का हो, मने इनकरा के बिना पहले छोड़े ना। तो यारी भैया से, ई भौजी के यारी भैया से हम एगो बात कहे के चाहे, ता कान खोल के सुनिए भैया। एगो बात कही भैया, लवे लवे तवन करे के चाही जौना के तू जल्दी कइले बाड़ो, लवे लवे करे के चाही तौना के तू जल्दी कइले बाड़ो। आ जब तहारा शादी करे के रहे तो भौजी के लेके भाग जाए के चाही, तू स्टेट पर मांग भर के बड़ा गलती कइले बाड़ो। मतलब लॉजिक की माच लेके भर मुखे से नूर दर देल सरे। यार मांग भर देल सरे, यार मांग भर देलक रे। सुन सुन के हमार माथा पगला गइल बा। तो एगो बात कही भैया जी, तो जैसे तू प्यार कइले रह वैसे ही हमहू प्यार कइले रहनी हन। तो उ हमरा के छोड़ गइल, ओकरा हम आए तक ले जोहतनी। उ हमरा के छोड़ गइल, ओकरा हम आए तक ले जोहतनी। आ तारा से का बताई भैया, ओकरा याद में हम अभी ले रोवतनी। मन कर सखे जाई जहर खाके मारी। तो मत खा भौजी तू जहर। तो ई भैया जी भौजी के यार से एगो हम बात कहतनी, तू स्टेज पर चढ़ के मांग भरल ह, तोहर व लड़कियों की इज्जत गइल। ई पहले बताव, चढ़ तो 2-4 धापड़ मिलियो गइल, ई कइला से कोनो फायदा भइल? अरे कहना क्या चाहते हो? तो एक कैमरा मैन, हम नहीं कहत कि ते अपन कनेक्शन है भौजी सन में सटाओ आ गाना बंद कर, आ फिर बाद में बनावली। चल वीडियो हटाओ। सैया बबुआ पेट में रह गइल तहरा